नगर बेतिया या बागहा के पागहा तुरावेलू। अरे छमिया सुन रे रामनगर धुमुनगर बेतिया के पागहा तुरावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। सगुन बेयासपुर में घवल में मर्डर करावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। चढ़ली जवानी तोहर कइले बाटे अब तूफान हो। बचबू ना सुनई पतर को पीछे जे पड़ी हिरान हो। अरे सुन रे छमक चलो अरे चढ़ली जवानी सुनाए गोरी कइले बाटे तूफान हो। बचबू ना सुनई पतर को पीछे जे पड़ी हिरान हो। मारी मारी कोन खिलई कौन के धड़कन बढ़ावेलू। मारी मारी कोन खिलई कौन के धड़कन बढ़ावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। राइटर ब्रिजेश यादव तुहरे खातिर भइल पागल बा। राम बली राज देखे खातिर पीछे लागल बा। अरे पत्थर को ना बचुआ सो अरे राइटर यादव ब्रिजेश तुहरे खातिर भइल पागल बा। राम बली राज देखो तोहर पीछे लागल बा। देखेलू रुपिया के गहटी तलके बोलावेलू। देखेलू रुपिया के गहटी तलके बोलावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। जब बड़े बड़े अखिया में जान काजरा लगावेलू। रियल स्टोरी रिकॉर्डिंग स्टूडियो नरकड़ियागंज।